या जो कविता पंडित जी ने भागवत पुराण में से ऋषभ देव जी की जो संसार के प्रति नीति थी कि भाई, मैं पूरे संसार को ज्ञानमय कर दूं, भक्तिमय कर दूं। कोई भी दुराचारी इस पृथ्वी पर ना रहे, क्योंकि उसके कुछ समय बाद जो है ना, परशुराम ने इन क्षत्रियों का विनाश किया। और उन क्षत्रियों का विनाश किया जो क्षत्रिय आताताई थे, जो संसार का संहार करते थे, संसार को लूटपाट करते थे, डाकू का रूप धारण कर रखे थे। नहीं तो उस समय में भी जो धर्मात्मा राजा थे, वो उनसे परशुराम का कोई संबंध नहीं हुआ, जी। कोई तकलीफ नहीं दी। तो इस कविता में पंडित जी ने यह बात बताई है कि भाई, असलियत क्या थी, असलियत को दर्शा रख्या है कि वास्तविकता क्या थी। ऊंच नीच कर सब जीवों में भिन्न भिन्न रूप दिखाए। जी। और ऋषभ देव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। यानी सारे संसार को उपदेश देने के माध्यम बना करके, अपने पुत्रों को माध्यम बना करके पूरे संसार को उपदेश दिया और पूरे संसार को वो बात बताई कि असलियत क्या है। ऊंच नीच कर सब जीवों में भिन्न भिन्न रूप दिखाए और ऋषभ देव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। जी। और फिर पहली कली में बताया, जो मैं बता रहा था ना, यानी वो बात ऋषभ देव ने यूं बताई, सबको समझाई कि कौन क्या है, कैसा है और असलियत क्या है। जी। चेत अचेत प्राणियों में स्थावर शुद्ध होते हैं। और इनसे बड़े सर्पादिक, इनसे बड़े सर्पादिक जंगम जीव ठिकाणा टोहते हैं। पशुओं में पशु ज्ञान युक्त शुद्ध, फिर मनुष्य जंग जोते हैं। और मनुष्यों में वो श्रेष्ठ मनुष्य जो सुकर्म के फल बोते हैं। बोते हैं, जी। यानी ये मैं फलाणा ढकड़ा, यो नाम तो माँ बाप ने धरया, ना तो तेरे में सुधीरपणा, ना मेरे में। बिल्कुल ठीक बात है। ये तो आरोप है। ताकि भाई यो बोल पड़े, इसके इस नाम आवाज दिया तो यो बोल पड़ेगा, यो जान जाएगा, क्योंकि परिपक्व करवा दिया उसको बचपन से लेकर के, माता पिता परिपक्व करवाते हैं। जी। असलियत यह थी कि सभी के सभी परमात्मा के पुत्र हैं। और सब में एक खासियत दे रखी थी परमात्मा ने, मनुष्य मात्र को, यानी 83,00,999 योनियों में यो मनुष्य सर्वश्रेष्ठ है। जी। मनुष्यों में वो श्रेष्ठ, मनुष्यों में मनुष्य श्रेष्ठ वो जो सुकर्म के फल बोता है। सुकर्म के फल बोते। बोते हैं। जी। और नहीं तो फिर पंडित जी ने आड़े वो बातें बता रखी है कि भाई समझण की जरूरत है, अहंकार करण की जरूरत है कि मैं क्या हूँ और मैं क्या ना हूँ। जैसे कर्म करे बंदे ने, देखे वैसा ही फल पाए। और ऋषभदेव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। सिखलाए, जी। भाई, जैसे जो बंदा कर्म करता है, वैसा ही फल पाता है, चाहे वो कोई भी हो, कहीं भी हो। अगर शुभ करता है तो शुभ का फल मिलेगा, अशुभ करता है तो अशुभ का मिलेगा। और यहाँ तक मिलता है, जितना हमने अनुभव करके जाण्या है, जितना सत बतावां आपने, कि जितना भी जाण्या है ना, ये शरीर से लेकर के, यानी शरीर गठीला, सुंदर, तगड़ापन, ये भी कर्म से मिलता है। जी। और निरोगता भी कर्म से मिलती है। बिल्कुल। और रोग भी कर्म से मिलता है। और टेंशन भी कर्म से मिलती है और निस्टेंशन भी कर्म से मिलता है। बिल्कुल। सब कुछ कर्म से मिलता है, बिना कर्म किए कोई किसी को कुछ देता नहीं और कोई किसी से कुछ ले नहीं सकता। ठीक बात। क्योंकि गीता में तो अर्जुन को समझाते हुए भगवान ने यूं कह दिया कि अर्जुन, यो अपना आप पर शत्रु और आप पर मित्र है। बिल्कुल। कोई किसी प्रकार से भी इसका ना बाधक है ना साधक है। केवल इतना जरूर है इस रचना में कि आपसपुरी में भाई होते हुए, यानी एक पिता के पुत्र होते हुए, सबको जो है ना, सद्भावना, भाईचारा, आपस में प्रेम रहना चाहिए। जी। और इस कर्मकांड में, ये कर्मकांड केवल अज्ञान में है, ज्ञान में कोई कर्म नहीं है, कोई प्रतिबंध नहीं है। जी। इस अज्ञान जब तक रहे, जब तक जो है ना, एक दूसरा एक दूसरे की मदद करे, सहायता करे। बिल्कुल। और वो सहायता करे जिससे उसको कष्ट ना हो, दुख ना हो। जी। ना उसको दुख हो, ना उसको दुख हो। ऐसा सृष्टि का, परमात्मा का विधान है। जी। तो आड़ै जो सै ना, इस पंडित जी ने तो इस कविता में और भागवत पुराण में और कई जगह ऋषभ देव की जो कथा आती है ना, उसका कथन पूरे संसार से ये है भाई, जो जैसा करेगा वैसा ही प्राप्त होगा। किसे कोई दूसरे के द्वारा प्राप्त नहीं कर सकता। जी। ये तो भूल है, अज्ञान है। तो फिर दूसरी कली में यूं बताते हैं कि भाई, माणसों तै भी बढ़िया क्या है? मनुष्यों से श्रेष्ठ भूतगण, ऐसा है ना? जी। मनुष्यों से श्रेष्ठ भूतगण, फिर गण गंधर्व मानो। मनुष्यों में श्रेष्ठ भूतगण आदि। भूतगण आदि। और फिर गंधर्व गण जानो। फिर गंधर्व गण जानो, मानो। मानो, हाँ जी। और गंधर्व गणों से सिद्ध गण अच्छे, श्रेष्ठ। फिर किन्नर नर गण। किन्नर नर पिछाणो। किन्नर गण। किन्नर गण पिछाणो। जी। और किन्नर गणों से असुर श्रेष्ठ। जी। यानी आड़ै वो बात बता रहे हैं ये, जो शास्त्रों का निचोड़ है। जी। बल्कि असलियत तो ये है कि हमारी और अज्ञानियों की बुद्धि से ये परे की बात। हाँ, ठीक है जी, बिल्कुल। ये बहुत ही सूक्ष्म और बहुत ही समझण के लिए वो बातें बता रहे हैं कि एक दूसरे से एक दूसरा कैसे आगे है। किन्नर गणों से असुर श्रेष्ठ, फिर देवगण मानो। देवगण जानो। हैं? देवगण जानो। हाँ, देवगण जानो। और देवगणों में इंद्र बड़े, फिर ब्रह्मा पुत्र दक्ष बखानो। जी। दक्ष ने सृष्टि बढ़ा के यज्ञ के कर्म कराए। यानी वो किया दक्ष ने कि जो परमात्मा का, यानी जो पिता का पुत्र के प्रति हुक्म था। पिता के हुक्म का पालन किया, सृष्टि बढ़ाकर वो श्रेष्ठता प्राप्त की। जी। तीसरी कली तो यह होगी ना, दक्ष आदि से। हाँ जी, हाँ जी। दक्ष आदि से शिव शंकर बड़े, जी। जो ब्रह्मा से वर पाते हैं। और ब्रह्मा से बड़े नाम सत विष्णु, जो उनकी पूजा चाहते हैं। वो बातें बता रखी हैं जो यानी इस सृष्टि में असलियत है। और विष्णु से बड़े ब्राह्मण गण। ऐसा है ना? जी। विष्णु से बड़े ब्राह्मण गण, जो सबके पूज्य कहवाते हैं। और ब्रह्म रूप सतोगुण की खुराक, जो ब्राह्मण भोजन खाते हैं। यज्ञ, हवन, तप, भजन, व्रत में, ऐसा है ना? जी। यज्ञ, हवन, तप, भजन, व्रत में ब्राह्मण बिन होते ना मन के चाहे। जी। विचार करें कि ताकत भी हो जाए और प्रॉपर्टी और सब क्यां का साधन भी हो जाए, जी। लेकिन मन के चाहे जब होते हैं, जब इस जीव को अपने स्वरूप का और अपने कर्मकांड का ज्ञान हो जाए। और ये कर्मकांड का ज्ञान और अपने स्वरूप का ज्ञान जब होता है, जब किसी विद्वान का सहारा लेकर के, जी। और उसको गुरु बना करके और उसकी सेवा सुश्रूषा करके, जी। और उससे प्राप्त करे। और इसके लिए जो है ना, ये ब्राह्मण ही होते थे पहले। क्योंकि शास्त्रों को पढ़ना, पढ़ाना और यज्ञ करना, कराना, ये ब्राह्मणों का काम था। जी। यज्ञ, हवन, तप, भजन, व्रत में ब्राह्मण बिन होते ना मन के चाहे। जी। और ऋषभ देव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। फिर चौथी कली में यूं बताते हैं, जी। पंडित जी ने वो बात बताई है कि जो असलियत थी, इसमें कोई दो राय नहीं। अगर जो ऐसा मानते हैं, ऐसा जानते हैं ना, वो ही तो श्रेष्ठ पुरुष है, नहीं तो कोई श्रेष्ठ नहीं है। इस पृथ्वी पर सब ने दुखों का सामना करना पड़ता है और सब ने जो है ना, रोगों का और बीमारियों का और हर तरह से जो है ना, टेंशनों का, चिंताओं का सामना करना पड़ता है। फिर चौथी कली में यूं बताते हैं कि ब्राह्मण क्या है। जी। वेद रूप प्राचीन मूर्ति, जो ब्राह्मण धारण करते, ऐसा है ना? जी। वेद रूप प्राचीन मूर्ति, जो ब्राह्मण धारण करते, जी। मन इंद्रियों को रोक पवित्र और सतोगुण हृदय धरते। धरते, जी। यानी वो बातें बता रखी हैं, ये सब की समझ में नहीं आती, क्योंकि जब तक मन और इंद्रियों पर कंट्रोल नहीं करता, जी। जब तक किसी भी काम में कामयाब नहीं है ये। ठीक है बात। ना तो संसार के कामों में कामयाब है और ना परमार्थ के कामों में, तो सवाल पैदा किया। बिल्कुल, बिल्कुल। जब आड़े बिना होए में फेल हो जाता है, तो होए में तो कैसे पास होगा फिर? वेद रूप प्राचीन मूर्ति, जो ब्राह्मण धारण करते, जी। और मन इंद्री रोक पवित्र और सतोगुण हृदय धरते, जी। और सत्य, दया, तपस्या, संतोष और पवित्र प्रताप। प्रताप, न्यू आठ गुणों में फिरते। और राज द्रव अन्न बिन इच्छा, जी। न्यू सबर से कारज सरते। सरते, जी। ये बहुत विचित्र बात है, जो मानते हैं, जो जानते हैं ना, मन्ने अपने जीवन में एक तो रघुवीर फेट्या ऐसा जी। कि किसी प्रकार की कोई टेंशन नहीं, कोई चिंता नहीं, उनके कार्य सब्र से सरया करते थे। संतोष रखते थे। राज द्रव्य अन्न बिन इच्छा, न्यू सब्र से कारज सरते। जी। और ब्राह्मण बीच बास विष्णु का, न्यू ब्राह्मण बड़े बताए। जी। भाई ऋषभ देव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। सिखलाए, जी। और फिर या कली पंडित जी ने, इसलिए वास्तविकता तो ये है कि जो विद्वान पुरुष होते हैं ना, वो ना तो पक्षपात करते और ना किसी की मेर करते और ना किसी से ईर्ष्या करते। जी। राग द्वेष से वो ऊपर उठे हुए होते हैं। ठीक है। लेकिन यथार्थ बात वो जानते हैं, वो यथार्थ बात कहते भी। हाँ। आड़ै पंडित जी ने उनके लिए यथार्थ बात कह रखी है, जो अपने अहंकार से, चाहे वो कोई भी हो। हाँ, हाँ, बिल्कुल ठीक है। न्यू कहने की जरूरत नहीं भाई, यो फलाना यो है, ढकड़ा यो है। जी, जी, जी। चाहे मनुष्य मात्र कोई भी हो। जिसके अंदर मैंपणा है, अहंकार है, उनके लिए यह चौथी कली उपसंहार में। पांचवी जी। पांचवी कली। हाँ जी। उपसंहार में। बेशरम बेहया कुकर्मी, आपे को बड़ा जताते। जी। और ब्राह्मण बीच बास विष्णु का, उनको नीच बताते। आपे ने तो बड़ा जतावैं हैं। जी। और उनको जो है ना, आपे ने छोटा बतावैं। जी। और ले खड़ताल हारमोनियम ढोलक, कह कह पोंप खिजाते। और श्री लक्ष्मी चंद की भी करें धी बेटी, औरों को तो घणा सताते। फिर दयानंद का ओढ़ा लेके हम सूते आण जगाए। जी। यानी क्योंकि कोई भी हो, दयानंद ने इसलिए किस बखत और किस कारणवश ये प्रोपगंडा किया, ये भी भगवान की इच्छा थी। हाँ, हाँ। बिना भगवान की इच्छा के संसार में कोई भी ऐसा ना तो ख्यातिमान होता। बिल्कुल, बिल्कुल। और ना इतनी ताकत मिलती किसी को। यह ताकत भगवान देते हैं सबको। जी। क्यों देते हैं, उसका कारण बन जाता है कि इस कलयुग में आण करके और ब्राह्मण लोग जो सै ना, अहंकार में आ गए थे। और दुनिया को बहकाण लग गए थे, पाखंड फैला दिया था। जी। उस पाखंड का नाश करने के लिए भगवान की इच्छा से स्वामी दयानंद जो है ना, उन्हीं ब्राह्मणों के द्वारा, उन्हीं वेदों में से केवल 20,000 मंत्र लेकर के, 1 लाख मंत्रों में से 80,000 जो है ना, ऋचाएं जो सुरतियां है ना, वो छोड़ दी। जी। 20,000, केवल 20,000 मंत्र लेकर के और एक आधार बना करके और उन ब्राह्मणों के पाखंड का नाश किया, जो ब्राह्मण पाखंडी थे। जी। उन ब्राह्मणों का कुछ नहीं बिगड़्या और उनका, वो भगवान स्वरूप होते हैं, उनका तीन काल में बाल भी बांका नहीं होता। हाँ। जो असलियत पर होते हैं। ठीक बात। क्योंकि जब तक मैं बेरूपिया हूँ, जब तक मेरे को भय है कि भाई, यो तेरा बेरूपियापण कद तक चलेगा। हाँ। लेकिन जब मैं असलियत में वो ही रूप है मेरा, तो उसको कोई खोस भी नहीं सकता। तो इस प्रकार से जो है ना, स्वामी दयानंद ने कुछ समय के लिए, देखो, कुछ समय के लिए वो बातें बताई कि भाई, असलियत क्या है, नकलियत क्या है। जी। उन्हीं ज्ञान के 20 मंत्रों को मान्या और उन्हीं 20 मंत्रों का प्रयोग किया और संसार को ये दिखाया कि ज्ञान तो है ये। और कर्मकांड को छोड़ दिया। जी। फिर उसके बाद जो म्हारे कैसे जो सै ना, जैसे विद्वान ब्राह्मणों के बाद जो सै ना, सब ना विद्वान होकर के कुछ जो सै ना गांठ कटैया, जेब कटैया हो गए थे ना, उसी प्रकार इस सारे समाज में भी आ बड़े फिर। हाँ जी। लोगों को ठगने के लिए, पैसा इकट्ठा करने के लिए, और जो सै ना मिथ्याचार चला दिया। जी। और यहाँ तक चला दिया कि ऊं तो न्यू कहें, मैंने कई आर्यों से, आर्य समाजियों से बात करी। मैं यूं पूछूं, भाई, परमात्मा के विषय में न्यू बताओ, परमात्मा सर्वव्यापक है? कि हाँ, बिल्कुल, इसमें तो कोई दो राय नहीं, सत्य है या तो, परमात्मा सर्वव्यापक तो है। फिर भाई यूं बताओ, सर्वव्यापक किसको कहते हैं? यो योनि में नहीं, औरत के गर्भ में नहीं हो, अक ना ना, ये तो बकवास है। अरे जब सर्वव्यापक की तो है, फिर एक स्थान खाली रह गया, हाँ जी। तो सर्वव्यापक नहीं कहा जा सकता हो। बिल्कुल ठीक है। सर्वव्यापक तो उसको कहा जा है जिसके सिवाय कोई स्थान खाली ना हो। हाँ जी। सब जगह हो, रोम रोम में रम्या हो, उसको जो है ना सर्वव्यापक कहते हैं। जी। तो इतनी जो है ना अज्ञानता, जैसे इब भी कई पंथ ऐसे चल रहे हैं कि अपने पंथ को बड़ा बताने के लिए सब पंथों की काट करना और लोगों से पैसा ऐंठना। हाँ जी। और अपने आप को पूर्ण ब्रह्म दिखाना, परमात्मा दिखाना। और कईयां का तो जैसे ना जेल भी होगी भाई, मर के पड़े रहे, इसे देख लो। जी, जी, जी। हाँ, ये भी चल रहे हैं। हैं? ये भी मर के पड़ने लग रहे हैं जी। हाँ, ये भी मर के पड़े रहे हैं और पड़ते रहेंगे। जी। क्योंकि असत्य जो है ना, थोड़ा समय लेता है और सत्य का कभी नाश नहीं होता। ठीक बात। सत्य सत्य है, वो सदा है और अजर अमर है, उसका कभी किसी समय में भी जो है ना, परिवर्तन भी नहीं हो सकता। ठीक बात। असत्य में परिवर्तन होते रहते हैं और तारतम्य आते रहते हैं, दिक्कतें आती रहती हैं। तो इस प्रकार से जो है ना, इस कविता में पंडित जी ने यह बात बताई। जी।